अच्छा ले खा। कुमार तो ही करा। ए कुमार। हाँ लकेश। चल इकू घर जाबो। इकू घर काय बर? पितर भात खाए ला। मोला तो नी नेवतिस हे लेकिन। सुबह तोर घर तो आए रहा यार। मोर घर आ रहा है बिहान? हाँ। अच्छा, सुबह मैं खेत डाहन जा रहा हूँ भाई, तेकर सेती नी जाने होही। काय रांधिन हे? भाई मछरी रांधिस हे ओहर। ऐसे? हाँ। 7.5 किलो धर रहा है सुबह सुबह। 7.5 किलो? हाँ। लेगिस हे। चल यार मछरी खा, लेकिन सुन ना भाई। हाँ। मोर डौकी तो आज पनीर साग रांधिस हे। पनीर खाते रहिबे भाई, मछरी कभी कभी खाए ला मिलथे। हाँ, चल, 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 चल। उतर, उतर। काय बर? पैदल जाबो। साइकिल में हवा नहीं है। दिमाग खराब नहीं। उतर, उतर। साइकिल हवा नहीं है। चल जल्दी जावन। मोर डौकी ने पनीर साग रांधे रहा, तेला खाए के ला छोड़ के मछरी खाए ले जात हूँ। ऐसे? हाँ, का? मैं तो राती ले भात नहीं खाए हूँ भाई। ऐसे? पितर में भात खाऊँ कहिके। ऐसे? मैं तोला काय ला बताऊँ? हाँ। मोला तो असन लागथे 7.5 किलो मछरी में 1.5 किलो ला हमें ह धरबो असन। एक एक पाव घलो तो मिलही। जादा ही खाना है, मुड़ी मुड़ी ला मोला देबे। अउ सुन ना, हाँ। वो बिना कांटा वाला मछरी ला मोर जानता हूँ, जानता हूँ, पिछले साल तोर गला में ओकर कांटा गड़े रहा है, नहीं, ओके आवाज का है तो दिन ले। भाई। ले चल जल्दी जा, चल, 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 चल। अरे मछरी। ले बने धो ना रगड़ रगड़ के, हैं? भात खाए ला। चल, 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 चल। ए को। ले बने धो ना रगड़ रगड़ के, हैं? भात खाए ला। चल, दोस्तों, गुस्सियान, हम लगन हाथ धोआ दे भाई। सब झन भात खाए ला हाथ धोथे काय? सब झन फेर खाए के उठिन का यार, तुम पिछुआ हो यार। भात खाए के उठिन? हाँ। ए दाई, त मछरी साग बाचिस हे काय? मछरी साग? हाँ? आखिरी में आलो फेर कहाँ ले मछरी मिलही ता? सब उरकिस का मछरी काय? उरकिस? हाँ। एक आध पीस घला। निहा, एक कहीं निहा। झोर, झोर घला। झोर फेर रहिस का, ए सियान हर पूरा रोक पोछ के खाई देइस हे। वाह रे सियान, सब साग ला खाई दिए, हम काय ला खाबो तो? हाँ, तोरई बरबट्टी जोरदार लागिस हे। तोरई सन खाबो? हाँ। मोर घर मोर दाई के रांधथे तोरई सब थारी सन उधरात हूँ, तेला इहाँ खाहूँ। पर पितर के मेन साग हे काय जी, तोरई अउ बरबट्टी। ऐसे? तुम घला। ले चल यार, लकेश, एक कनी खाई दे। हाँ भाई कुमार। हाँ, लकेश। मोला तो भूख के मारे थर थर, थर थर लागथे भाई। इकू घर के तोरई बरबट्टी ला नी खाए यार। तोरई तो चुड़े नी रहा है भाई। बात तो सही कथस भाई, मछरी साग के लालच में जाए रहन। नी चुड़लो वाला तोरई साग ला कसन खाथे, एक आध कनिक ला खाए हन एक बार। ओसने मोर घला हे भाई। तोला काय ला बताहूँ, इकू घर के सियान जिंदा रहाय नहीं। हाँ। बुखार में लहर टहर खटिया डेरा धर रहाय। हाँ। अउ दुनों झन डौकी डौका मन मैनपाट घूमे ला जा रहे हैं, तोला काय ला बताहूँ। मैनपाट जा रहा है? हाँ, काय? वही खनिक ले तो बीमार पड़िस बेचारा, तहन सियान हे, नी रही। वही समय सेवा करतिन ते भी साल दू साल अउ जीतिस। तब का है, अभी पितर ला मनात है। ये दे मोर घर हमरे चले रहा। मोर दाई के पनीर साग रांधिस होही नेहा। पनीर। खावा हूँ। ए नेहा। हाँ? ए पनीर साग ला निकला तो लकेश मोर बा। पनीर साग ला तो गाय ला दे दे। पनीर साग ला गाय ला दे दे। ईद के न उद के कुकुर मरे कूद के होएन भाई। काय ला खाओ, भूख लागिस हे गा। आज भूख के सोए ला लागी काय ते, नमक हराम गा लगाए वाला लगाए वाले हराम को।